कमरे लचकावतिया कि मनी पगलावतिया कमरे लचकावतिया कमरे लचकावतिया कि मनी पगलावतिया कमरे लचकावतिया चढ़ी के नाचे टोली लगे कि चली गोली सब खोली के अपन देखावतिया कमरे लचकावतिया कि मनी पगलावतिया कमरे लचकावतिया चढ़ल जवानी से चुआता पानी लागे उमर भइल 20 के 10 केहू 20 केहू दे के हजारा भाग जाता एकर के मिस के चढ़ल जवानी से चुआता पानी लागे उमर भइल 20 के 10 केहू 20 केहू दे के हजारा भाग जाता एकर के मिस के मरत बिया कन की बाराती जाले सन की सब लोग के पीछे बोलावतिया कमरे लचकावतिया कि मने पगलावतिया कमरे लचकावतिया कहे किया लुटावे खजाना आई बियाई बंगाल से धर्मेंद्र रसीला सब कर दी है गीला केहू न बचल एकरा जाल से कहे किया लुटावे खजाना आई बियाई बंगाल से धर्मेंद्र रसीला सब कर दी है गीला केहू न बचल एकरा जाल से कि ओठ बीच कारे उन खड़ा